मगही म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो गुरारो। जाना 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 के लहरा के माई। मिक्स बाय अजित यदुवंशी। हसनपुर गाँवा से अलन बारातिया से लेके अलन डीजे बाजा, लेके अलन डीजे बाजा। थाना सहलाइया से अलन बारातिया से चमा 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 के दूल्हा गे माई से जागी गेल ज्योति दीदी के भगिया गे माई से जागी गेल ज्योति दीदी के भगिया गे माई से चमा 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 के चमा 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 के लहरा गे माई से जागी गेल ज्योति दीदी के। कोट पैंट टाई बेल्टा लाना झाड़ के नया सकारा पियो दूल्हा चहाड़ के, दूल्हा चहाड़ के। कोट पैंट टाई बेल्टा लाना झाड़ के नया सकारा पियो दूल्हा चहाड़ के। चललन पारी छे सासू सवारा की से दूध पिए बाराती सारा बलवा गे माई से चमा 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 के दूल्हा गे माई से जागी गेल ज्योति दीदी के भगिया गे माई से चमा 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 के चमा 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 के लहरा गे माई से जागी गेल ज्योति दीदी के। मिल के बाराती सराती डीजे पर कमर हिलाबे अजित लाला के गाना बजाबे, गाना बजाबे। मिल के बाराती सराती डीजे पर कमर हिलाबे अजित लाला के गाना बजाबे। लिखला ना प्रमोद शैलेश लगन के गाना से होबे लगल सगारोबा बलवा गे माई से चमा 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 के दूल्हा गे माई से जागी गेल ज्योति दीदी के भगिया गे माई से चमा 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 के।